ला रे बम बम রাক্ষস প্রভাবনা সতীতে কপড় করেছি ও তো কোনো বিচার নেই এটি করছে প্রতিজ্ঞা যেতে চাও তো যাত্রা করেছি যেতে চাই ও তুই নইলুক কথা পীড়িত আসিবনি এর বাক্স তো কথা সরিলা ଏବେ ମୋ କଥା ଶୁଣ ରାଜକୁମାର ଯାହା କୁହେ ତାହା ମୁଁ କରେ ଆଜି ମୁଁ କହୁଛି ତୋ ବିଚ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ତୋତେ ମାରିଦେବି Morite mo la re bum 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 ये बगीचापुर प्रवेश करुच्ची से जी हो न कहीं मुझे स्वर्ग पुर यात्रा करी देखिए मो पत्थर तो किए करुच्ची जय मां विजय मणिमा मणिमा आसो जीव नारी जनक सतत अपण कर मलिका मूर्ख से नारी जनक किए तोर परिचय जाने रानी इंद्रवती पुत्र नम रोच बोलो राज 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 राजकुमार कंसा अरे बाबा अरे तू एत भले जाइछु अरे मत तो चिन्ह पारुछु अरे मु तो बेटा दुनिया रे देख तो पिता तो सम्मुखें छिड़ा होइछि देखि पारुछु मो विचौपन देखि पारुछु मो राजवास मो राज सिंहासन मु तो पिता त्रिमीला हाँ बाबा तो पिता को अरे अरे तो पिता को अरे मो कूल धरी मो जीवन धन्य करी मत पुत्र परी ग्रहण कर मुझे कदापि ग्रहण कर माने कारण तो झला कही मो मातर शक्ति कपड़ कर प्रतिज्ञा करेते निहतर करी से मो फेबी ना मो माता कूल को ताले तू आसु मत मारी दवा राक्षस राक्षस राज मेरा आहार को मोर भय ना मन गोटे बालक हो तुए तो मत आह्वान देलु
ମୁଁ ବି ତତେ ଆହ୍ୱାନ କରୁଛି ଚାଲ ମୋ ରଣଭୂମି ଯୁଦ୍ଧ କରିବା ଶକ୍ତି ପରୀକ୍ଷା କରିବା ଦେଖିବା କାହା ଦେହରେ କେତେ ଶକ୍ତି ଅଛି नंडा मुंडिया ए नंडा मुंडिया मो सहित युद्ध कर अनानी ठिया ठिया हांडे हाँ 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 तू कोण तू कोणतं मार प्रतिशोध रमणी तू कोणतं मार प्रतिशोध होतं भूल उठ कंस उठ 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 तू कोणतं मार प्रतिशोध रमणी तू कोणतं मार प्रतिशोध होतं भूल उठ कंस तू कोण एकटे फिरू उठ कंस उठ कंस
এরা তো নেড়া গেল ও কোচ যদি মতো তো অপমান করছিল অপমান ছিল সে ভরা সম্পর্ক করে দেশ প্রদূষণ রাজা বংশ আসে দিবে যদি মতো তো অপমান করছিল সে অপমান প্রতিশোধ দেই ମୋ ମାତାକୁ তো মারি দেলনি মারদেলু তো এই ଶେଷରେ ଅଙ୍ଗ୍ରେଜକୁ ଏକୁଟିଆ ପାଇ ତା ସତୀରେ କଳ କରିଦେଲେ ମୋ କଥା ତତେ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲା ଅଭିଶାପ ଆଉ କହିଥିଲା ତୋ ସହିତ ଜନ୍ମ ହବ ସେ ମତେ ମୃତ୍ୟୁର କାରଣ ତୋର ସହିତ ଜନ୍ମ ମରୁଲା ଇଏ ମଲା କଣ ଆକୁ ତ ମୁଁ ନିଜେ ମାରିଦେଲି